अब या बता राधिका। हाँ। सती हो सके तू? मरो तो सही पहले। हाँ, या बात सही सै भाई। म्हारा बेटा कायदा की बात सै या तो, देखो। भाई, तू मरेगा जदी तो मैं सती होऊंगी। मन्नै कांई विश्वास है कि तू सती है कि पाछे दूसरो कसम करेगी? आ कईं विश्वास है? वो तो थारी आत्मा देख लेगी। ना, आत्मा तो जीवती देखे सै, आजकल मरे पाछे कांई को देख। हाँ, मन्नै ही पापा अर म्हारी आत्मा बाल तो दी ना, तो मत दीजे कांई भी। मैं पी ली। नहीं, रुपया को मामलो है ना, जब तो आगलो सै ना बार 10 को ही है ना, तो भाभी आडी करे। घणी। भाभी आडी सरकाओ, ले भाभी 10 को नोट है। मतलब बैंक को मालिक तो यार आत्मा बालबा को सामान मेरी छाती पे। अरे ठंड पका रिया बे। हैं? हाँ। कांई को ना, मैं जाणू थांकी सबकी नीत। कांई की? अरे बेटो, ये तो चाय पी फिर सलट जाओ और पाछा आप आनंद से, फिर कांई टेंशन। अब या बताओ थे म्हारे ताईं थारा जीव तो सता सती करेगा कांई? कदे दोबारा कैर पराम प्रोग्राम होगा तो भाभी को स्टैंड पे सुआपा ही लाऊंगा खाटू श्याम, टेंशन नहीं, मेरा अकेली आओगी जान। कुण है? तू रे। कड़े सूं? नाच वाली। मतलब कांई थाको? दोबारा मान लो, मैं तो आज चाय पी फिर सलट जाऊं। फिर भाई हुई तो संभालोगे आके पाछे? नहीं, फिर मैं सती होऊंगी ना। कुण सती होगी? मैं। अरे जा रे राधिका, सती हैगी। हैं? अच्छा, विश्वास नहीं है मतलब? थारी मम्मी होई जी सती? मेरी मम्मी के ऊपर क्यों जा रहे थे? क्यों, जब माई जैसी बेटी, चून जैसी रोटी, सीधी बात सै, माई को नहीं तो तू कहेगी सती। अच्छा, लगाओ फिर आग। मोसू पूछ। ते सत्ता हो जाओगा। तू बार मर बता, न्या को न्या सत्तो हो जाऊं। बोल। अच्छा, फिर मन्नै भी कईं विश्वास होवे, मैं कुण सी देखवाऊंगी? तू देख जो मत। तो? मैं कर दूंगा सारो प्रोग्राम पाछे को। कांई को? सत्तो होबा को। सबूत देओ भाई। हैं? सबूत देओ। सबूत कईं दूं? ई बूढ़ा में लोट जाओ थे। ये कोई मतलब थोड़ी तो जाडा। फिर मन्नै विश्वास हो जाओ। आया नहीं, दूसरी ले आऊंगा मैं। कांई? लुगाई। मेरे मरताई। थारे मरताई बीच में कतई सेम टू सेम थारो ही रूप देखूं भाई, या राधिका ही है। अच्छा, मतलब थे तो सब चीज में सही। एक बात बता राधिका। हाँ। दारू कोई बुरी चीज है? बहुत बुरी। देखो, मैं कॉमेडी करा था तो कुछ शिक्षा पे करा था और कुछ कुछ कहीं मैं घर की बात भी छेड़ दिया था। थाने मजो आनी चाहिए, ज्यादा जरूरत कोनी, ज्यादा मजो मत लीजो, क्योंकि हंसबो आदमी के लिए खतरनाक है। और इस टाइम में तो बहुत ही खतरनाक है, क्यों कि हंसता हंसता ही साइलेंट अटैक आ जाए। मत जो हंसो ज्यादा। हाँ, हाँ। नहीं, कोना सर, चाय पी ली क्या? एक दिन की बात। हाँ। मैं प्रोग्राम कर रही हूँ। अच्छा। अब प्रोग्राम करता करता राधिका जी, शायद थाने ध्यान कोना, मैं अकेलो खड़ो छूं और मैं सिंगल की कॉमेडी कर रही हूँ, तो एक आदमी जो भाई साहब की जियां सामने बैठ गो, ये बैठे थे ना लाल टी जैकेट आला, हाँ, की जियां। मैं बीने कहूं, मतलब, भाई ताली बजाओ, तो पब्लिक जोर जोर से सारी ताली बजाओ और वो टस्सू मस ना हो, ये टाइट बैठे। फिर मैंने भी कहा ना जार, मैंने कहा, यार भाई साहब नाराज हो कांई, म्हारे से ताली क्यों बजा रहे हो ना? कि मैं बड़ा आदमी हूँ, मैं ताली वाली नहीं बजाता। मैं क्यों? कि आदमी रख रखे हैं मैंने ताली बजाने के लिए। चोखो भाई। फिर दोबारा थोड़ी देर बाद में मैं जोर से ऐसो कोई डायलॉग आयो जो वो पूरी पब्लिक तो दांत काट काट रहे सर, वो बिल्कुल नशो। मैंने कहा, भाई साहब कोई टेंशन चाल रही है, क्यों नस रहा था, कांई हो? कि यार हम बड़े आदमी, आपको बोला ना हमने आदमी छोड़ रखे हैं। चोखो भाई। चार पांच दिन पाछे फिर वो मिलियो मन्ने, मैंने कि उका हाथ में मेहंदी आंदी लगेड़ी बाजार में, डोरा वोरा बंध रही यार। मैं कि भाई साहब यो कांई? कि तीन चार दिन पहले शादी थी, तो मैंने कहा न्या कांई रो रहे हो, हनीमून मना जातो ना, आदमी छोड़ रहे हैं क्या? तो मैं जय हो थारी। तो देखो पब्लिक में हर प्रकार का आदमी रह सै। हैं? और वैसे फिर हाँ। मैं जिंदगी में कभी झूठ नहीं बोलता। अच्छा, जहाँ पर दिलीप, सांच कदे बोली थी? जहाँ पर दिलीप भाई हो, हमारे श्याम म्यूजिक डायरेक्टर साहब दिलीप जी थेपड़, वहाँ मैं झूठ नहीं बोलता। अच्छा। क्योंकि जब ये है तो मुझे झूठ बोलने की जरूरत ही कहाँ है? सही है। बहुत तेज बोल लेते हैं ये। लाओ, चलो खड़ी हो जाओ। हाँ। पिछली बार आपां सब कुछ कर चुक्या, इस बार कुछ नया टैलेंट दे। देओ। देओ। हैं? तू दे। कांई देऊं? एक बात बता। हाँ। दुनिया में अब तक कोई असो व्रत है कि जो मैं अगर मोटियार वो व्रत न करे तो लुगाई की ये माथो भी दुख जाए? हैं? नहीं। मुंडा से बोल। नहीं। और लुगायां का देख कतरा व्रत है। शंकर भगवान का 16 सोमवार कांई के लिया? पति की उम्र बढ़ाबा के लिया। लियो साहब, आंक नहीं तो पूरा सर्टिफिकेट ही मां को उम्र बढ़ाबा कोई। पति पाबा के लिए। टारगेट नहीं, 16 सोमवार को व्रत है पति की उम्र बढ़ाबा के लिया, और बृहस्पतिवार को व्रत है चोखो आदमी ही ढूंढबा के लिया, क्योंकि औरत की जिंदगी हमेशा तलाशी में ही खत्म हो जाती है। अच्छा। हैं? बचपन से जब तक ब्याह ना होत रहे तो है, म्हारे भी भाई चोखो ढंग ढांग कोई मिल जाए, कोई तो बढ़िया राम जी महाराज। हैं? और किस्मत चोखी वो ढंग ढांग को मिल भी जाए तो फिर भी तलाशी चालू। क्योंकि थांको कांई तै ज्यादा रूप को सुहावणो कोई अगर आदमी मिल जाए ना, तो वो भी ना सुहावे। के बोगाई जा रहा है ते? थांका दिमाग में टेंशन चालू हो जाए। अगर आदमी 2 घंटा गायब होगा ना, कोई काम सूं भी चले गो तो, कड़ै गया होगा, कहाँ गया छे? तब फलाणी सूं कांई बतला रहा था, कांई मैटर छो भाई? यानी कि तलाशी में लाइफ खत्म। थांका कर्म या का तो जीसू। कुणका? थांका। मैं मोट्यार? हाँ। अरे जिंदगी में हम मोट्यार ने लठ गाड़ दिया, लठ। ओहो, लठी। हैं? कुण सा लठ काढ़्या? थे कांई जाणे मोट्यार कतरो संघर्ष करे थे जिंदगी जीबा के लिए, हैं? थाने अच्छा। जिंदगी में केवल मिराज खाई से, टाइम पास करी से। थाने कांई पता। अटियाओ, थे लठ काढ़्या? आकी बात चाल रही थी अपनी, बोले मोट्यार तो कोनी खावे। अच्छा, बड़ा सत्यवादी थे। हाँ। सुणो, कांई क्या थे लठ काढ़्या? हाँ। मैं आविष्कार करा था। हाँ, आविष्कार। हाँ। थांका आविष्कार म्हाने सबने ध्यान से। कांई का? थे तो वे भी आविष्कार कर दिया। ओहो, राम जी महाराज, थांका आविष्कार ने सत सत नमन। डोक दे आडा पड़े। नहीं, डोक। आडो कोनी, तरोई लागलो। थांका आविष्कार ने सत सत नमन। ओहो, जय हो। इनका आविष्कार सुणो, आसाराम बापू का आविष्कार यही करी छे। राम जी को भी मैं ही करिया था। देखो, हर आदमी आज की दुनिया में अच्छाई की तरफ बाद में जाएगा, पहले बुराई को ढूंढता है। हैं? कुण सो आविष्कार करियो थे भाई? थांके ताईं पैदा कर दिया। तो मन्ने पैदा कर कोई बड़ो नाम कर दी? नाम कोनी करियो कोई? ऐसे नहीं, कोई बड़ा आविष्कार दिखाओ जो प्रमाणित हो। प्रमाणित? हाँ, जिसको हम सब माने कि वाकई तुमने कुछ किया है दुनिया में। सबसे पहले चांद पे कौन गया? चांद पे? हाँ, महिलाओं में। वो कल्पना चावला। हाँ, तो जो इतनो बड़ो नाम कर गई। ओ, आज तक आगली का सामान ही कोनी आया नीचे, कणा खां पर रिया था आकाश में। दिमाग खराब कर रही थी। और थे कांई कर दिया? मैं? हाँ। मैं बादला में ठेकलो कर दिया। बादला में? हाँ। कड़े कर दियो बादला बादला में ठेकलो कर चांद पे पहुंचा पहली बार, वापिस जार उल्टा भी आ गया। आया कि ना आया भाई? हैं? थे जिंदगी में पहली बार मूलो उपाड़ पे गए, जो मूलो तो पड़्यो कोनी, ऊपर ऊपर से बूचड़ो उपाड़ लिया, दिमाग खराब करे सब। उखाड़ियो म्हाने ही छे फेर भी। कांई करियो? मूलो। कांई? मैं ही उखाड़िया था। अरे छोटी मोटी गाजर खांची होगी, मूला तो मोट्यार ही उपाड़े थे। कोनी उखाड़े, मैं ही उखाड़ा। चल बता। हाँ। बता, बता, बता। कांई बता? आविष्कार बता भाई, तैने कांई कर दियो इसे जो मैं माना ने। मैंने कांई कर दियो? नहीं, तैने नहीं। तो? औरत, महिला शक्ति। नारी शक्ति ने। हाँ। बताऊं? हाँ। पहला नंबर पर सुणो। हाँ, माइक को थोड़ा करीब ला, जद बोलो। अरे, मैं खूब बोल रही हूँ। हाँ, बोल, बोल। पहला नंबर पे। हाँ। सबसे बड़ी। हाँ। महाशक्ति महामाई दुर्गा मैया। हो, जाणा था दुर्गा ने। खींचड़ो कूटे छे अर छोछरिया को घाघरा सूं रेंट पूछती डोले छे, काकी दुर्गा छे। तो कुण की बात कर रहा छो? दुर्गा की। कुण सी दुर्गा? वो काकी दुर्गा पाछे घर में रहती। अरे मैं बीकी बात कोनी कर रही, जो शेर पे बैठती है। उरो तेरी, शेर पे बैठे? हाँ। जो कांई करा बीको? कांई करा, थांको कुण सो देवतो जो शेर पे बैठ जाओ? म्हांका देवता शेर पे को बैठे। तो? म्हांका तो सांड पे बैठे, टाइम पास कर लेते। डरपोक छे जीसू। पावरफुल छे शंकर भगवान भोलोनाथ। हाँ। हैं? और सुनो, हाँ। मेरी दुर्गा मैया हाँ। दैत्यों को काटती है। हाँ, काटा पीटी को ही काम तो, मतलब दुनिया में जतरा बड़ा बड़ा कांड हो जाए, थांकी माता जी करे छे। कांड कोनी, पाप को मिटाती है। अच्छा, पाप मिटावे छे। जी। और मैं मोट्यार? पाप बढ़ाते हो। क्यों? देख लो, आसाराम जी, रावण। अच्छा, अच्छा, उनके अलावा तो बीने क्यों बोले छे? कुणे? भोरी देवी ने, सुल्फी ने क्यों बोले छे? बे भी तो छे न लारे लारे थांके। बे कड़े जागी? और बोलो। तुम्हारी माताजी, कहने का मतलब, पाप को मिटाती है। जी हाँ। 2 घंटे के लिए काटा पीटी करने जाती है बाजरा में। और दिमाग ठिकाणा भी दिखता को। हाँ, बाजरो काट पे जाओ छे 2 घंटा के लिए। कहिया? बाकी तो पाल पोस के तो मालिक ही बड़ा करता है, और शंकर भगवान है ना, वो दैत्यों के मालिक हैं, इसलिए से हमारे भोलेनाथ बड़े हैं। तुम्हारी माताजी ने अब तक जिंदगी में कुछ नहीं किया, जो कुछ किया भोलेनाथ ने किया। अच्छा। हाँ। दूसरे नंबर पे सुनो, जिसके पीछे पूरी दुनिया पागल है। लुगायां में भी सो सामान छे जो सारी दुनिया ही पागल है रही छे। सामान? हाँ, हाँ। व्यवस्था मतलब? है ना? बता कौन सी छे? पीसा। मतलब? लक्ष्मी। एक बात बिना बताओ। कोई को काम कोनी चाले। एक बात बताओ गांव का, वो सही कीजिए। धरती पे सबसे पहले अन्न आयो या पीसो? डोकरा ने पूछ रहा, बा दीन ध्यान हो। सीजो डोकरा। के हाल चाल से? बढ़िया। हैं? चोखा। जीवता ही छो, दे रहा धक्का। हाँ, हाँ। हाँ, बुढ़ापो तक तो देता रहीजो हाल। ओहो, ठीक, ठीक। अगली बार मिलोगा ना। मिलांगा। पक्की? ओहो। वादों से? जीवता रहा। I love you my darling. फिर एक बात बताओ तो सुनो। अच्छा। धरती पे सबसे पहले या बताओ, पैसो बण्यो कि या फिर अन्न? अन्न भगवान ही मिल्यो। ओए, थारो पीसो गयो तेल लेवे बाजरा को। बाबा, तू देखबा गयो छो? काई? भाई, पहले अन्न आयो के पीसा? आगला को उम्र को तकाजो तो धरती में तीन बार घुसर निकले हो बारे। दिमाग मत लगाओ फालतू। समझ गई बात ने? हाँ। और ये बताइए राधिका जी, अन्न कहाँ पैदा होता है? धरती में। धरती में कैसे होता है? बीज से। बीज से? हाँ। आपको मालूम नहीं, बीज से, बीज के साथ में पानी की भी जरूरत होती है। और पानी कहाँ से आता है? भगवान इंद्र महाराज बरसावै छे, हैं? वो इंद्र भगवान जब बारिश करते हैं ना, तब इस धरती पे ना जो बीज अंकुरित होता है। अच्छा। और आपको पता है कि बारिश के लिए कौन कहता है? कौन? भगवान विष्णु, जिसको कि चींटी से लेकर के हाथी तक का पेट भरने का जिम्मा है। और शास्त्रों में भी लिखा हुआ है कि पालनहार भगवान विष्णु है। जीव के पालनहार है कौन? भगवान विष्णु। और रही बात थारी लक्ष्मी की, तो थारी लक्ष्मी, थारी लक्ष्मी। हाँ, मेरी लक्ष्मी। म्हारा विष्णु भगवान का पाँव में पड़ी पड़ी उन्हें टाइम पास करे छे, पाँव दबाती रहे छे, इसलिए हम बड़े। और सुनो, तीसरे नंबर पे। भाई साहब, कान के भी लपेट दो, कान का, इन्हें सर्दी मर जाएगा। जो सबको ज्ञान देती है। कौन? सरस्वती मैया। केवल ज्ञान दे छे, म्हाका गणेश बाबा सूं मिल। रिद्धि सिद्धि बुद्धि शुद्धि ज्ञान श्यान सूरा आइटम एकलो ही लेर घूमे छे। हैं? आधो पड़दो सामान तो आगे लटक करे तो सूंड सूंडाला कने के ही आए। और सुनो, हाँ। ये कलयुग में कौन है? सबसे बड़ी हाँ। गौ माता। ताली बजाओ गौ माता के लिए। जोर से। हाँ, म्हाके भी छे। काई? सांड पिता। सांड पिता। काई करे था सांड? पावर। काई को पावर? शक्ति। सांड के पास। अरे, म्हारी गौ माता की पूजा होया करे छे। हाँ, म्हाका सांड बाबा की भी है छे। काई? पूजा। कड़े होगी? थाकी गौ माता की तो साल में एक बार ही है, म्हाको सांड बाबो तो रोजीना ही पूजे छे। कइयां पूजगो भाई? हैं? कियां? थाके तो दिवाली के दिन एक बार तिलक छापा करिया, बैसर पाछे बोले, "दहन लठ, दहन लठ, पन्नी खा बकरो, कोई ध्यान ही को दे।" हैं? म्हारा सांड बाबा अंजार देख जे। रोजीना लोग बाग समझे, जतरा शंकर भगवान को पिंड को मसलगा ना, तरा को मसलगा, "जय हो, जय हो म्हारा सांड बाबा, जय हो, जय हो।" जय हो। और सुनो, हाँ। म्हारी गौ माता दूध देवे, थाको सांड काई कोन देवे। बजाओ जोरदार ताली। देवे छे। काई? एवरेज। काई को एवरेज? दूध को एवरेज। वो ही देखे छे कि भाई मैं कतरी फैट छे दूध के अंदर, कतरो घी निकलेगो, कतरी छाछ बनेगी, कतरो दही। अच्छा। पूछ कइयां? कइयां? माना कि राजस्थान में शासन वसुंधरा जी यानी तुम्हारी गौ माता का है, लेकिन जब तक हमारे मोदी जी का वहां से ठप्पा नहीं लगता, जब तक राजस्थान में कोई विकास नहीं होता। जयकारो लगवा एक बार, जयकारो, जयकारो, फिर चल, फिर आ, फिर जाओ। क्या बात है। देखो अब मुंडो, देखो, इको मुंडो कसे हो जानो को, फत्या की मम्मी आ रही थी। कौन सो फट्यो? फट्यो नहीं, फत्या की मम्मी। फत्या की। एक बार सीधा सीधा हाथ खड़ा करो, बोलिए गौ माता की। नकटी तो देखी, पण असी कोन देखी। क्यों? हार भी। बोल शंकर भगवान की, बोल सांड बाबा की।